നാരായണീയം ദശകം എഴുപത്തി ആറ് ഉദ്ധവദൂത്യം ഗീബിനി മാത്രോഭീ സർവസ്വം സഹ മുസലി ഗൃഹീവാ പുത്രം നഷ്ടം യമനിൽയദാഹൃദം ദക്ഷിണസ്മൈ നിജപുരമഗാനാദയൻ പാഞ്ചജന്യം സ്മൃത്തി സ്മൃത് പശുപദൃശ്രേമ്രണു കാരുണ്യേന വിവശാ പ്രാഹിണോരുദ്ധവന്തം िञ्जामुष्मे परमसुहृदे भक्तवर्याय तासाम् भक्त्युद्रेगम् सकलभुवने दुर्लभम् दर्शयिष्यन् तन्माहात्म्या प्रतिमभिशुनम् गोकुलम् प्राप्य सायम् तद्वार्ताभिर्बहुसरमयामास नन्दम् यशोदाम् प्रादुर्दृष्ट्वा मणिमयरथम् शङ्गिता पङ्कजाक्ष्या श्रुत्वा प्राप्तम् भवदनुजरम् त्यक्तकार्या समेयुम् दृष्ट्वा जैनं तदुपममल सद्वेषभूषाभिरामम् स्मृत्वा स्मृत्वा तव विलासि दान्युच्चैगस्तानि तानि युद्धालाभा कथमपि पुनर्गद्गदां वाजमोजु सौजन्यादिन् निजपरभि विस्मरन्द्या विस्मरन्त्या श्रीमद्गीं तम् ജന കൃദേ പ്രേഷിതോ നിർണോ കാന്ദോ നഗര സുദൃശ്യാം ഹരേ നഥ പാശ്ലേഷണമൃത വൂഷോ ഹേ ചുമ്പ ഉന്മാ ഗുഹഗവജസാം വിസ്മരെ കാന്ദസ കീടാ ലുളിത ലളിതം വിശ്ലേഷശം നന്ദോ ഭിന്ന്രമ ലോഭനീയം ത്ഗം कारुण्याब्दे सुकृतमभिमा समालिङ्गितुं दर्शयेधि प्रेमोन्मादाद्भुवनमदन त्वत्प्रियास्त्वं विलेभु एवं प्रायेर्विवश वचने आगुला गोभिगास्ताम् त्वल्सन्देशे प्रकृतिमनय सोधविज्ञानगर्भे भूयस्ताभिर्मुदितमदिभिस्त्वत्मयीभिर्वधूभि तत्त्वा दर्ता सरसमनय कानिचिद्वासराणि प्रोद्गाने सहितमनिशं सर्वतो गेहकृत्यम् तद्वार्थ प्रसरति चेष्टा जोल्सोपलाभाेष्टाप्रायस्तदनुकृदयस्त्वन्मयम् सर्वमेवम् दृष्ट्वा तत्र व्यमुह अधिकम् विस्मयादुद्धवोऽयं राधायामे प्रियतममिदम् अत्रैवम् ब्रवीदि त्वं किं मौनम् कलयसि सखे मानिमत्प्रिये वा इत्यादेव

ം ഭക്തി സകല ഭുവനെ നേക്ഷിതൃതം ശാസ്ത്രൌേ കിഹ തപസോ നമോസ്തോ ഇയാള മുപഗതം ഗോകുല ഉദ്ധവം തം ദൃഷ്ട ഹൃഷ്ടേ ഗുരുപുര പേ പാഹി മാത്രോവിന്ദമ സം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ നാരായണ അഖിള ഗുരു ഭഗവന്തവായുരപ്പാശരണ 嗯。Um